छत्तीसगढ़ में पहली बार महिला प्रधान मूवी। हाँ संगवारी हो, मैं बतात हूँ, कबड्डी मूवी के बात करत हूँ। कबड्डी मूवी के जो है टीजर लॉन्च हो चुके हे और टीजर जैसे लॉन्च होए, देखइया मन के भीड़ लग चुके हे, काबर कि पहली बार छत्तीसगढ़ में महिला मन ला लेके महिला प्रधान मूवी बनाए गे हवय। और ये फिल्म म महिला मन अपन हक बर, अपन सम्मान बर, अपन इज्जत बर जो है ये लड़ाई लड़थे कबड्डी के। तो कबड्डी में का कुछ स्क्रिप्टिंग है और कबड्डी कैसे जो है महिला मन खेलिस हवय, एकर बारे में जो है कबड्डी फिल्म ला 28 जुलाई के देखबो तभी समझ आही, काबर कि एकर जो राइटिंग है, एकर जो डायरेक्टिंग है और एकर जो कोरियोग्राफिंग है, मोला बहुत पसंद आथे। मैं देखे हूँ जस्ट एकर टीजर ला, मोला बहुत ही जबरदस्त लगिस हे। एक्टिंग भी बहुत जबरदस्त है महिला मन के, चाहे वो बात करन हमन ह कंपटीशन में के रोल हो, चाहे बाकी अदर एक्टर मन के रोल हो, सबके एक्टिंग बहुत ही जबरदस्त लागत हे मोला। मोला बस इंतजार है 28 जुलाई के, कि 28 जुलाई के मैं देखना चाहूंगी मूवी ला। और बहुत ही जबरदस्त मूवी लागत हे मोला तो। छत्तीसगढ़ में ऐसने मूवी पहली ही बन के आए हवय और महिला मन बर तो स्पेशली महिला मन ला देखे ल ही जाना चाहिए मूवी ला।